भौजी देखत है बड़ा फार्म में हो। कैसन फार्म में हो? अरे नहीं मतलब बड़ा फार्म में चलत हो। तो का के ओकर कर्जा खैले का के कहो के तोरे दब के रही? अरे भौजी हमार कहे के मतलब ना बा। कहल का चाहत हुआ हो? काहे खातिर यादिया तूफान भइलू, काहे खातिर यादिया तूफान भइलू, भौजी हो मोहल्ला के तू डान भइलू। हम जानत हई भीतर भीतर सब सुन गता। अब वो दिन भूल जा, बहुत बतियौला लोग। सुना हमार बात। सुनाओ भौजी सुनावा। जब से हमार भतरा कमाए लागल हो, जब से हमार भतरा कमाए लागल हो, तो पड़ोसियन के परपराए लागल हो। अरे उहो का दिन रहे जब तू आए रहलू जैसे कोयल बोले कोयल। अरे तो वही का न सब नाजायज फायदा उठावत रहल ह। जब देखा तब सब चढ़ले रहत रहल ह। सही कहला कि सीधवा का मुंह कुकुर चाटेला। पहले बोलात रहू कोयल जैसा बोली, मुहावे से अब तू छोड़े लू बमा गोली। पहले बोलात रहू कोयल जैसा बोली, मुहावे से अब तू छोड़े लू बमा गोली। घूम जेलू ऐसे पहलवान भइलू, चलू ऐसे पहलवान भइलू, भौजी हो मोहल्ला के तू डान भइलू। रहे कि फलनिया का दिन ऐसा ही रही। अरे ना भौजी सबके दिन बदलत है, लेकिन तोहार कुछ मिजाजे अलग हो गई। काहे ना बदल जाई हो? हम भुलायल थोड़ी हैं। सुनो, रहल न कमाई सब लोग हमके डहले, हमारा पे सब कोई चढ़ जात रहले। रहल कमाई सब लोग हमके डहले, हमारा पे सब केहू चढ़ जात रहले। जेठी औरी माहिर के बुझाए लागल हो,